बता माँ, मैं तो उनकै गई ना, उनका देश देख कै तो मेरी तो आँख खुली की खुली रहगी। बहू तो कोनी इतनी शान शकल की आच्छी, पर धन, धन इतना ल्याया है। मेरी ताई बाला फूली ना समा री थी, आजा बेटी, दायजा दिखाऊंगी, आजा बेटी, दायजा दिखाऊंगी। ए बेटी, नू तो मन्नै भी सुणी सै, पूरे गाम में सुर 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 हो रही है, इतना दहेज ले रही है, घर ठाडा भर दिया। अर देखै ना माँ, टिंगर किमे काम कोन्या करता, हैं? निठल्ला का ब्याह होया, फिर भी कति करोड़पति परिवार में। मन्नै तो कई बार आपरल्यां पै भतेरी दया आवै माँ, इसके देख कड़ै करम फूटे हैं। कित कित तै रोऊं, अर सुणन में तो मेरे भी आ रही है, सारे गाम में थू थू हो रही अपणे किसे की। ना, मैं तो ना पीऊं, माँ नै दे दे, मेरा तो खारा मुंह हो रहा है। के चा पीऊं तेरे हाथ की, के चा पीऊं तेरे हाथ की? बाळेगी मन्नै। इरादे तो ये पक्के निभा रही सै, बाळेगी, जला के छोड़ देगी, हैं? नाश करने तो आ रही सै हमारे घर में तू। अरे, के मैं ले आती, के मैं ले आती, देख, गाम में डुंडी पिट रही सै, हैं? तेरे पाछै ना, तेरे पाछै 75 बहू आ ली इस गाम में, अर सारी कहंदे कुहांदे परिवारां की, अर अगले का ढूंढ भर दिया, सब ताने दे मेरी माँ नै। अर तू, तू खाली करण पै लाग रही सै हमारा। मन्नै कर के दिया माँ? मैं तो थारे तै पूछे बिना घर तै बाहर भी ना जाती। खाली करण की तो बहुत दूर की बात सै। तन्नै कर यो दिया, तन्नै बाहर जाण जोगे ना तो हम छोड़े अर ना छोड़े मेरा भाई। लोग नू कहण लगे, अक किमे कमी है के टिंगर में, जो इसी बहू लेके आया सै? तो या बात थमनै ब्याह तै पहलां ना दिखै थी के? ईब क्यां तै मेरे सर पै कटिया तार रही हो? ए दिखै थी कटिया तारण, रानी ढांडी कोन्या हम, अर कोतरा सर ठाण नै। पहले दिखै थी, तेरा बाप नै मीच दी आँख, बात बात पर नू कहता, जो अपणी बेटी खातर तो जो जितना हो उतना दिया ही करै, पर नू ना बेरा था कि उसकी बेटी इतनी सस्ती है, बस इतना ही देवैगा, चार लत्ते भी पूरे नहीं होए ढंग तै उसतै। क्यों होवै थे, हैं? डुंडी तो इतनी पीट रखी थी उसनै, अक यो भी दूंगा, यो भी दूंगा, सोने की इतनी घड़वाऊंगा, नू घड़वाऊंगा, के घंटा दिया? हाँ माँ, मेरे बाप नै उतनी ही कही थी जितनी वो दे सकै था। हम झूठे हैं के? ले। हैं? बाप बेटी हरिश्चंद्र की पीढ़ी की हो तम ही। ठीक सै, हम हां गंदे खानदान की, नू कहणा चाह रही सै। झूठे तो हम हां, या तो उसकी औलाद सै हरिश्चंद्र की। इतने अच्छे खानदान के होते तो नू। फिर आड़ै इसी तिसी करा अपणी, चली जा अपणे बाप के घर, हम तो गंदे हां तो फिर। तेरे बाप नै जब ना दिखी। खानदान किसका गंदा कहवै तू? तेरा, हैं? तेरा क्या थी? क्या थी? हैं? अरे क्या थी? क्या थी? हैं? अर आड़ै गू खावै है, आड़ै पड़ी है, अर खानदान भी म्हारा भूंडा हो गया। तू कौन से ऊंचे खानदान की है? नागे बूचे सब तै ऊंचे। सफाई न्यारे देवै नंगड़ां कै, लेण देण नै तो किमे था कोन्या। तो जीजी, मेरे बाप नै तो हमेशा उतने पां पसारे जितनी उसकी गुदड़ी है। ये वो कित्थै दे देवै? और डट जाओ, गू में तै दाणा चुगणियो, डट जाओ थम। उतनी गुदड़ी थी, उतने पां पसारे थे, हमनै बेरा है कितने पां पसारे थे, कितनी जबान ऊंची चालै थी उसकी। यो बिना गुदड़ी सोना पहरी हांडै है ना, मेरी माँ कै दम पै पहरी हांडै है, कम बोल्या कर ना, इससे तो घेटवा घेट दूंगी। ते हो रही हो चक्करां में। देख के सपक सपक चाल रहा है, ये चालना देख लेगा तू। तीन जहान में यो अड़ंगा पाया। अरे चोए ना गरीबी हो जाया करे, पर इसकी तो जबान टूटोड़ी सै, संस्कार ए कोन्या। देख लिए ना, माँ कोन्या ना, माँ रांड कोन्या, बाप सै, के के देवैगा इसती संस्कार देवैगा वो। ये देख ले के घर में दे रख्या हमारै, संस्कार देवै था, उसमें आप में हो तो गंजे नै क्यां में हो। देख ले, पड़ोसियां की होणी म्हारे घर पै आके पड़गी। पड़न दे ना तू, मैं ल्याऊं हूँ चा बणा के, डट जा तू। ले आए माँ, सर दुखण लाग गया, एक बात आई बाला, बोर मार मार के पागल बना दी उन्नै। ले आई? ले आई, लो। तन्नै खा ली? मन्नै तो खा ली। न्यू कहूँ थी मैं, दुकान पे जाके आणा था एक बार। के बणा रख्या है हो? तड़के 5 बजे उठ के ना और सब्जी बणा रखी है, और के बणाया है? तड़के 5 बजे उठ के अतर पे अड़ंगा तैयार होया है, तन्नै और मेहनत करने की जरूरत है, 3 बजे उठ्या कर। अच्छा, तो तेरे भाव में तो मैं सोऊं ही कोन्या। रात नै 12 बजे ती तो सारा रात आला धंधा फूकूं, हैं? कदे के डामाडोल होते कासण हांडे है, कदे के मावर, कदे तेरी माँ के पां बोचूं, और फिर मैं तड़के 3 बजे उठ भी ल्यूं। मतलब थम मन्नै के समझ रहे हो? मैं कोई मशीन हूँ के? अब खटक्या दाब्या अर चालती रहेगी, चालती रहेगी। इंसान सूं मैं भी, मेरे में भी जी सै। उस जी नै मैं काट दूंगा। लुगाई है, लुगाई का दायरा में रह। बस, बोल लिया ना। तू है तू, तेरी सारी बात सुणूं मैं। तेरी माँ है माँ, कहने थप्पड़ मार जा मेरे। तेरी भाण की सारी मैं ओटूं। तेरी भाण मेरे तै छोटी है अक बड्डी है? सारे मेरे ऊपर चढ़े रहे हैं। के बात, के ठा रे तेरा वे, हैं? ले रे सर पे चढ़ जा। मारे भी ये गलती करेगी तो, काम कोनी करदी तू ये शाबाशी आले। सर पे के चढ़ जाऊं मैं, मतलब थारा घर का धंधा भी फूकूं, ऊपर तै सुणूं भी सारी, मार भी खाऊं, कोई बात है या? हर काम में तेरी गलती पावां, तू धंधा फूकै है के? बिगाड़ हो रहा तू। तो नई नई आई हूँ इबे, धीरे धीरे सीख जाऊंगी। प्यार तै समझाणा तो दूर गया, तू तो ऊपर तै छो में और आवे है। नई नई आई है के तू? तन्ने 6 महीने हो गए, जब कोर्स करे ना, तो भी 3-3 महीने का कोर्स है, सारा काम सीख जा रे। ल्या दिखा, काट दे ना चेक, मैं भी करके देख ल्यूं कोर्स किसा होया करे। ना मेरे माँ बाप ने तो मेरे तै किमे ना सिखाया, तेरे तै तो सिखा रख्या होगा। तन्ने तो लहजा फिर भी कोन्या बात करण का, क्यूकर बात करया करे, क्यूकर ना। मेरा लहजा तन्ने देख्या ना है वे, जब मुंह पर मार दिया ना, चकरी काटै आड़े। सुन्नी छोड़ दी, जिसका आवे जिसका जी, मुंह पर मार के चले जाओ, मैं तो अपने घर ए चली जाऊंगी। ठीक, अपनी माँ की हाथ की खा लिए सब्जी, वा घणी स्वादिष्ट बनावे है ना। मेरी माँ तो बहुत स्वाद बनावे है, अरे लिकड़ जा, लिकड़ना ना है तो चली जा, तन्ने ल्याऊं भी कोनी। तो तेरी माँ ने भी माँ के पेट तै ना आए होंगे ये काम करने, उसने भी धीरे धीरे सीखा होगा जब ये आया होगा। तो तू कद सीखेगी, न्यू बता दे, आड़े उम्र बितावेगी के सीखण सीखण में? तो सीखण लाग रही है, करण तो लाग रही सारा काम। म्हारे घर में इसा नमक मिर्च खाया करते, थारे घर में तेज खा है, तो मैं धीरे धीरे बेरा लाग जागा। तेरी माँ के न्यारे चोचले, तेरी भाण के न्यारे चोचले, तेरे न्यारे चोचले, किस किस के सहूं मैं? तो फिर तू समझ ना सारे ने। और तो समझण लाग रही, समझाओगे जब मैं तो समझूंगी, मार पिटाई करोगे तो कौन समझेगी? बेटी होया करे न्यू लुगाई। तू लाते की भूत सै, बातें तो कोनी मानती। ठीक सै तो लात और मार के देख ले, मान जाऊं तो। मानण वाली तो क्यूकरे कोन माने, मानण वाली तो समझाए तै मानेगी। मार को मान जाएगी। मान रही हूँ मैं तो। तेरा धोल धरूंगा तो मान जाएगी तू। अर लिकड़ जे ढूंढता, कोनी चाहिए इसी बन्नो मन्ने। कोई किमे समझे ना रहा, जिसका जी करे धमका दे है, जिसका जी करे है अड़ोथा मार दे है। जणु मैं तो आए गए घर की हूँ, मेरे तो आगे पाछे किमे सै ए कोन्या। ठीक सै तो करवा लेगा इब अपनी माँ तै अर अपनी बाण तै सारा काम, अर कर लेंगी आप धंधा फूक लेंगी। मेरी तो सब्जियां में भी टेस्ट कोना आया इनने कदे, उए की सब्जियां में आओगा भी ना टेस्ट भी सब है किमे। मन्ने क्या ना आगे पाछे हांडणा है। चल काजल, जित कदर नी ना, उड़े तो रहना ही ना चाहिए। बतेरे दिन हो गए तन्ने, कितनी सवेगी और जितना सवेगी ना, उतना ही ये लोग पागल समझेंगे तन्ने। और पागल तू सै कोन्या, तो तन्ने सहनी कोन्या। बहुत हो गया। तेरे बाप ने नू दिया, तेरे बाप ने नू ना दिया, तेरी माँ ने, मेरी माँ होती ना तो कोई बात ना होती। हाँ महारानी, कड़ै चाली? जाऊं अपने घरा, कोने रहूं और दिन। अरे घरा तो चली जा बैरण, 2 दिन पहले 15 समायो, बैग कड़े ठाके चाल पड़ी? तो ल्याया भी तो मेरा ही खसम है, मेरे खातर ल्याया होगा, मेरा ही सामान धरण खातर ल्याया होगा। ओए होए, ना माँ, खसम ना तो तू दहेज में ल्याई थी। जो सामान दहेज थोड़ी किमे लागे वो। जो सामान दहेज में ल्याई थी, उसकी कदर कर ली थम माँ बेटियां ने? कदर करण जोगा, कदर करा, मांगण खाणिया ना ले उनने वो। फिर थमने क्यों ले लिया? फेंक दिया रे। कित फेंक्या? एक तू रह रही है छाती कूड़ा। का लाए बैठी है भीतर। ले जा। तू मत ना बोलिए ना, डट जा बेटा, डट जा। डट जा। बतेरे दिन ओट ली तेरी। ए, इब क्या करेगी? मेरे दिए बेड पे सोवे है, अरे यार। तरीका, बेड थोड़ी था वो। खाट पे प्लाई जड़वा रखी सै, उसके ऊपर बैठते हैं ना, 1.5 हाथ तले जा सै वो। फिर के जी सुख है क्या? तो रात ने जाके उसे पर पड़या करे, जब एक हाथ नीचे जा है। मैं तो टाल कर दूंगी, एक बेड की तो बात है। फिर क्यों तू फ्री फंड में म्हारा घरा पड़ी, म्हारा नाज का सब किमे बरतन लाग रही, उसका के करा? तेरी माँ क्यों फ्री फंड में आड़े पड़ी, या के आड़े जाम रखी, या भी आड़े ब्याह के आ रही है। अरे ना सुने। हाँ, सुना। अपनी प्लाई ना बेशक अपने सर पे धर के ले जा, हमने जरूरत ना है, सर पे ना नाचा पर म्हारे। लेकर जा। जा, चली जाऊंगी, अपनी मर्जी से जाऊंगी, पर थारी जिसी हर रह के कहा ना जाऊं। जा, जा, नहीं, हाथ मत लावे, मैं बताऊं हूँ। बार, बार। मैं कम से कम प्लाई तो ले आई, अरे तू तो कत भी ना ले आई। आ, ले जा तू। अरे रंडी, गू खा के मर जाइए रे। खाएगी गू तू, तू खावेगी गू तो। हाँ, तू। नाश करेगी इस घर का। तन्ने कर दे, तू तो काट दी। लक्की रे, लक्की। लक्की। बेटा, के बात सै? मन्ने दो रुक्के मारे, तू बोल्या नहीं। अर मैं देखूं हूँ, बेटा, तू 5-4 दिन तक गुमसुम सा रहे है, के चिंता है, के बात सै, बता मन्ने। बात तो कुछ कोनी ली, फिर आपने देख के हो जाए चिंता सी। अपना ने ब्याह करया, इतना कर्जा हो गया अपने, आपी खेती बाड़ी करनी है, माणस गरीब बंदे हैं आपी, फिर भी अपना इतना कर्जा हो रहा, कुकर तार हो गया। बेटा। और मैं भी कोई नौकरी नाकरी नहीं लग रहा। कोई बात ना, तेरा टाइम आओगा, तू भी नौकरी लाग जाएगा। अरे बेबे की शादी की बात, तो बेटा अपनी बेटी की शादी में कोई गरीब अपनी औकात तै और अमीर अपनी हैसियत तै फालतू खर्चा करया ए करे। जो कर्जा लिया है, वो तारां कुकर गया आपी। हाँ बेटा, इस बात की चिंता तन्ने करण की कती जरूरत नहीं। इब मैं बैठा हूँ, जीण लाग रहा हूँ, तन्ने तो कोई टोकेगा नहीं अक भाई यो कर्जा ले रहे हो, कद उल्टा दोगे। तू बेटा आराम तै अपनी पढ़ाई पे ध्यान दे। टेंशन तो हो जा फिर भी ले, आपने देख के हो जा है। बेटा, जब मैं ये चिंता कोन्या कर रहा, तेरे ती समझा दी ना, और देख तेरा के हाल होता जाण लाग रहा सै। और जवान बालक का बेटा इसा शरीर होया करे, अपना खा पी, सैर सपोट रहे और मस्त रहा करे। ये घर बेद की चिंता कती छोड़ दे, इतना मैं जीऊँ सूं, इतना तन्ने कोई कमी नहीं आने दूंगा। आगी बात समझ में? आगी, ठीक है। हाँ, और बेटा इस मोटरसाइकिल ने देख टाइम तै, के तो इसका हाल हो रहा है, इसकी सर्विस टाइम पर कराया करे कि नहीं? ना, करा लें, इबकी बार करा लें इसकी। इसमें ब्याह वाला काम में वो बिजी हो गए थे थोड़े। अरे बेटा, मन्ने तेरे ती जूते देख, जूते भी नहीं लाया ना तू, मन्ने कही थी। अरे मेरे ऊपर इसी कोई दिक्कत ना है बेटा, 500-400 रुपया जूता ले आए थे, कोई फर्क ना पड़ता। ले। काजल, या तू के करण लागी थी? अपने कहना नहीं, कम से कम अपने बाप कहन तो देख ले। तेरे ब्याह का कर्जा आज ताई भी ना उतरा है। तेरा भाई जो पुराने जूते पहरे हांडे है, नए जूते नहीं लेकर रहा, सिर्फ मेरी वजह तै। और जब इसने नू बेरा लागेगा, तू उस घर तै सारे रिश्ते नाते तोड़ के नै इस घर में उल्टी आगी, तो इस पे के बीतेगी? यो तो जीते जी मर जाओगा, यो अपना आपा खो देगा। ना, मन्ने भले ही उस घर में कितना ही दुख हो, पर मैं उस घर में रहूंगी। मैं मेरे बाप ने भणक भी ना होण दूं अक मेरे पे के बीत रही है और वे मेरे गेला के कर रहे हैं। चल काजल, जै आज मेरी माँ होती तो शायद मन्ने यो दिन ना देखना पड़ता। माँ। हाँ। के करो रे चाहे तू? इन्हें गला हुई है, नू बता दे एक बार, सारी ना पानी है, पानी, पानी है, पानी। क्यों इनकी इतना रह मट्टी कर रखी माँ? इनका तो ठीक सै, गलेंगे के ऊपर रहेंगे। तन्नू बेरा घर में के चाल रहा है, हैं? के चाल रहा था घर में? हाँ। वो ये चलना था, रोज का सांग सै। वो तो सै कोनी माँ, अलग हो जाएगा। इब सांग तो अलग सांग हो गया घर में। तेरी बहू घर छोड़ के चली गई, तन्नू बेरा सै? घर छोड़ के चली गई? हाँ। और बढ़िया सै, चली गई। को रूसर का, उसका पहन का, ओढ़ण का कोई तरीका ना, खाण पीण का तरीका ना, म्हारे तै देण का कोई तरीका ना। मन्ने बेरा के आ गया तो। हेलो, के बात है? आंडा ही पग फेरती गई थी के? कड़े गई थी? हैं? अरे, ओटी कोन्या होगी इसके बाप ने। चलो। फिर हम क्यों ओटां भी? क्या ती आई है? क्यों आई लपना? इतनी चौड़ी छाती करके गई थी, क्या ती उल्टी आगी? के बात? माँ तो कहा थी ना, बहू छोड़ी चली गई घर ने, मेरा कभी कह दिया। अक मैं घर ना जांगी, मैं नो करूंगी, वो करूंगी, मन्ने कही थी, मालिक हट जा, उल्टी ना आइए, और ना मैं लेण जाऊं। अरे, कोना ओटी के बाप ने, इन मामला में तो वो देवता आदमी सै, इतनी तो मैं कहूंगी। बढ़िया तरिया कान खींचोगे, मरोड़ दियोगे सुसरी। अरे वो तो मन्ने बेरा माँ, वो देवता आदमी सै, पर या तो कोन लिकड़ी देवता की औलाद है। ये मगरमच्छ के आंसू किसने दिखावा है, हैं? इब के सोचा है, तेरे जाल साज में हम फंस जाएंगे के? इब बहम ना भीतर तै काढ दिए, मतलब ना सोचिए इस बात का। अक तने इब बढ़िया तरिया देवी बना के नाड़े तेरी धोक मारांगे, तेरी वाए औकात रहेगी या तेरी वाए जगह रहेगी इस घर में जो थी। हाँ तो माँ इन डोंडरे कला की तो भरी पड़ी है, सारा दिन रात कराए जा, जमा भी कोनी आ रहा है, बेरा नी कित्ते लाओ इतना पानी। ये देख ना, या नहर कोना डट री। देख, इसकी एक बिलांद की एक गाड़ी जीप चाल्या करती। ना लिकड़ जा ना, गेट खुला है पड़ा है, हमने बंद करया है। देख, अपने आप मुंह ठाक गई थी, अपने आप पे झोला ठाक गई थी कि किसी ने इस तक मैं कही थी, पर ना, या तो राजा हरिश्चंद्र की औलाद थी ना, हैं? आ तो फिर रही क्या तो कोनी हरिश्चंद्र का, क्यों कौन राखी उसने? भाई। खानदान नाड़ ने की में तो दी उल्टी है, गेट के भीतर भी ना बड़न देगी। चल लिकड़, सीधी कह देगी वो। जितनी ऐश आड़े है ना इसकी, इतनी इसके घर ने थोड़ा ना है, सब ने बेरा है, नंगे बुच्चे खानदान की सै। पर एक बात सै माँ, कितनी सुना ली, बोली गई, टेसुए टेसुए भाई है। पर गलती में सै, गलती में सै, बोलेगी क्यों? अरे मैं तो नू भगवान का शुक्र अदा करूँ हूँ कि इब भी अपने घर नै बसा लेगी, जब भी ठीक सै। मन्ने क्या चाहिए, मेरी तो घणी गई, थोड़ी रही। तू इसे चिंता मर जाएगी, घर बस जा रहा, मेरा कोनी बसा, तू चाल। कोनी बसा मेरा, मन्ने देख लिया। तन्ने या चिंता खा के छोड़ देगी। नाचती नाचती घर बसाओगी, देखता जा तू। नाटूं था मैं तेरे तै जब, तन्ने एक नहीं मानी। अगर इसने ठेका ना देवे, किल्ला ना देवे, ना देवे, इसा माणस कोनी संभाल लेगा, सारे नू ए कर देगा दी। तू नू देखे ना, घर में कौन संभाले फिर, हैं? ठेके पे तो देने पड़ेंगे, नू काम चलेगा भाई। देने पड़ेंगे, इसा माणस दे, जो सुथरी ढाल राख ले, आगे एक भी दाना कोनी होया, बता दूं। फिर चाची, राम राम। राम राम हितेश, आ जा, ठीक सै? भाई। हाँ, ठीक सै भाई। क्या रोला मचा रहे है? अरे किसा रोला, हम बात करा दे। अच्छा। खेत क्यार की बात थी बेटा, और के? बस माँ, सारी नहीं बताया करते। अच्छा। मैं तो वो आया था, अगले फोन आया था, 15 दिन पाछे मुहूर्त काढ़या उनने। सही। सही, और के, बढ़िया बात सै यार है। हाँ। और वे ठीक सै ना सारे? सारे ठीक सै, कोई चिंता वाली बात कोनी, नुक्का ही नु सै। अच्छा, मैं नु कहूँ था, यो बाणा ठाणा हो जाए, लो तम भी तैयारी करोगे, मेरी गुट्ठी बनवा ली कि नहीं? गुट्ठी, तेरी गुट्ठी भाई बनवा दें। अच्छा। इब तो बेटा नू है बनवाई ना है, पर ले आया है, तने कही है, तब गड़वा दें तेरी गुट्ठी भी। के बड़ी बात है। मचा रहा है। इतना ताक होया है, घर बिचौलिया का ले गुट्ठी गाठी पहरण का तो। हाँ, या तो दिखे भी है। बिचौलिया हक ना हो, जब भी ले लिया तेरे बरगा तो। मेरा बरगा के मतलब है भाई? इसा मैं थारा रपिये मांगू हूँ उधारे कोई? काम करवा रखा है, छोरा विदेश में है, तमने तो मेरे पाँव धो धो पीने चाहिए। बिचौलिया है भाई, ये तो गुट्ठी कही है, पाँव की कह देगा। बेटा, तू इसकी बात का बुरा ना मानिए, तेरी गुट्ठी बन जाएगी। ठीक सै? मजाक करूँ मैं। मजाक किसे ना करया करे जो भीतर में लाग जाके ने। भीतर में किमे कोन लगदा माँ, ये मेरे को रहा उड़ाई ना बेरा, हूँ भी सारा हांडा फिर है, इन्होंने बेरा मजाक किसे होया करे। अम्बा, ये तो बात ना टालेगा भाई। एक बात बता दूं, पूरे गांव की छोरियां का इसा बटेऊ ना है जिसा थारी छोरी का बटेऊ है। ना, या बात तो सही कहा है, बहुत बढ़िया रिश्ता टोया तने, बहुत बढ़िया खानदान है, ठीक कमाओ है अपने विदेश में, और के सही और अपना बस। बेटा, एक बात की और खोल कर दिए। के? विदेश में रह बटेऊ तै नू करिए, छोरी म्हारी विदेश में ही रहण लाग जा। घर का तने बेरा है, म्हारी के इसा बस की सै कोना काम धंधा, ठीक सै ना? वा तो बात ठीक सै चाची। फिर मैं नू कहूँ था, फोन आया था ना, जो बातचीत सी करने थे, नू लागे था जणे वो संतुष्ट से कोनी, जो मतलब लेन देन की बात हुई है देश देश की। संतुष्ट कोन्या? ना बेटा, किसी बात करे है? मन्ने तो चौधरणा गैल बैठा कर कति सारी A to Z बात करी थी, सारी बातां की हाँ भर ली थी। बोले, हमने तो इतना ना चाहिए, और जो उनने कही थी, वे हमने करवा दी है। बेरा ना, मेरा आगे तो बात आई थी, जा तो मैं थारे ती कहूँ हूँ, बगले बातें कर ली थी, तो देख लियो। बेटा, वही बात है ना, गाम में सर सर हो ही जाया करे, हैं? कोई किसी ने देख का बढ़िया बात थोड़ा ना करेगा, ये टुट्टी पुच्ची बात करेगा, समझा? चलो, अरे कोई ना, वो तो थारी आपसरी की बात है, मैं तो नुए बताना आया था, अब 15 दिन पाछे मुहूर्त सै, आपणे तैयारी कर लियो। हाँ, मैंने बात तो यही थी ना, मतलब वो तो बातें, मतलब उस बातें मत देखी थी। हाँ, वो तो बातें मत लिकड़ आया था भाई, ये बात तो देख बिचौलिया ने सारी बात ढाल के देखनी पड़े है। ना, छोड़ रहने दे बातें ना बेटा। मेरी मान बात। हाँ, उसकी तो चिंता करे ना तू, उन तो मेरी आगला तो सारी खोल हो रही सै, ठीक सै ना? चल, ठीक सै। हाँ। चाय पानी पी लेते। ना, फिर रहने दे, चाय पानी तेरे। के बात है? ना, तेरे बोला तो पेट भर गया। देखा माँ, देख ले, तो ये बात थी ना, फोन पे कर ले, गुट्ठी। मैंने बात थी गुट्ठी की, कि मैं दिमाग में घेर ले कि मैं। देख ली, घेर ली दिमाग में, इतनू देख, मैंने तो वही बात है, सारी टूम गड़वा दी, लत्ते पत्ते से वह थोड़े बहुत रह रहे सैं, वो भी आ जाएंगे। तो नू करिए, इतने बेरा सै घर में कितना क रुपया रह रहा है, इसका ब्याह करना भी सै, और उसमें टेंट के और उसमें हलवाई के इतना ही अपना जोड़ जुगाड़ रह रहा सै। तो नू करिए, तू अपने वाली गुट्ठी दे दिए ना। हाँ, तो फिर कोई बात कोनी, दे दूंगा, मेरी माँ ना घर तो बस है ना। बताओ, मेरा किस काम की सै? और वा मेरे बाप ने दे रखी है, एक तो निशानी छोड़ दो कम से कम उसकी। ओ म्हारे फुकाड़ा, इससे की कसर रह रही थी। ए हर्या, मैं तो नू सोचू थी, तू तो अपने घर तै आई है जब तो सुधर गई, पर मन्ने के बेरा, कुत्ते की पूंछ कदे सीधी ना होया करे, उल्टी की उल्टी नू फिरी उड़ी रहा करे, और तू उसी की उसी सै। तेरा बाबू ने गुट्ठी मेरे दे रखी है, मैं उसका किम्मे करूँ था, तने के कसिया है? शाणा, बात सुन ले, अपनी बाण तै अपनी तरफ तै तू चाहे कुछ दे दे, मन्ने कोई मतलब कोन्या, पर मेरे बाप की दी होड़ी गुट्ठी देने की कोई भी जरूरत कोन्या। जब थमने इतनी भूंडी लागे है ना, तो मन्ने उल्टी दे दियो, मैं मेरे बाप ने दे आऊंगी। ये बात है, क्यों दिया तेरा बाप ने उल्टी? तेरा बाप ने मेरे दे रखी है ना। तो फिर थारे के धरती में टिक रहे, थम तो अपने आप ने राजा समझा करो, थम बणवा द्यो ने अगले की, बणवा द्यो बिचौलिए की गुट्ठी। तन्ने इतनी वो शर्त मंजूर हो रही है, तू इतने फुहारे मारण लाग रही है, तो तू तेरे बाप ने कह दे ना, वो ही घड़वा देगा एक गुट्ठी, उसने के भीड़ पड़ रही सै? क्यों? मेरे बाप ने मेरा ब्याह करया जब दाऊ टूम दी थी, इब थारी छोरी का ब्याह है तो थम दे दो। फिर इब गुट्ठी दे दी तो वही म्हारी होगी, होगी। हैं? तेरी कित रहेगी? बस। और टूम तो फेर घड़वा देंगे तेरी, ठीक सै। माँ, वा शगुन की गुट्ठी है, नू ना दिया करे, शर्म कर ले। ए बुआ, यो भी शगुन है, जो इस ते बिचौलिए ते तो यो शगुन सै, इतना बढ़िया उन्हें रिश्ता करा रखा है, तू क्यों बीच में फण मार रही है? जै इतना ही बढ़िया रिश्ता होता ना, तो वे नू दहेज कोन्या मांगते, और ना बिचौलिया मुंह पाड़ता। हमने दहेज मांगे था, तेरे बाप ने दी थी ना गुट्ठी, हैं? तो ये सोन शगुन तो हम भी कर देंगे। थमने दहेज ना मांग के बहुत कुछ मांग लिया, पाछे मैं घर ते भी काढ दी थी। ए नंगड़ी, ए नंगड़ी, ल्याई के तू, इब एक गुट्ठी ना गाए जागी भर तो। रुक जा ना, तू दिक्कत ले रही है, मैं अपना आप लिया दूंगा। तू तैयारी कर बस अपने। कढ़वा लिए भाई। अरे मेरे हाथ में बात है ना, कढ़वा ले, कित ले जाएगी? मेरे तो ऊपर होके जाएगी किते। ठीक सै, तेरे ऊपर तो मन्ने पूरा पूरा विश्वास है। हाँ तो बस, तो कोई समस्या ना ले इस प्रकार की, ठीक है? ठीक। आप ही अंडरवर्ल्ड में उतना भी रहना, तू मचा दे। ये तुम आग ला रखे नहीं मेरा। दाबे पाओगे कि पा जाएंगे इसकी धरी उड़ी। क्यों नास की राही पे चाल रहे हो? थारे ते बोलूं हूँ मैं। के बात होगी? काम लाग रहा मैं कि मैं? क्यों कती नास की राही पे चाल रहे हो? माँ ने एक बार नू कह दी, अक गुट्ठी देनी है, तो मतलब तू सारे जेवर बेच देगा, सारे जेवर अपनी भाण के चढ़ा देगा के? हाँ, मैं चढ़ा दूंगा मेरी भाण के। ठीक सै, जे किते आंट में काम ना आए तो फिर क्या फायदा इसी गुट्ठिया का? तो आंट में तो काम आने चाहिए ना, नू थोड़ी है, अक हाथ में है तो ले दे दी। वो तो और क्या करा फिर, गुट्ठी लेके लाऊं किसे का, हैं? वो भी कर्जा है से। बे मेरी बात सुन, मैं देण ना कोन्या नाटती। काल ने के बेरा किसा समय आ जा, हमने देणी भी पड़ जा। टूम टाम तो वाए बात सै, लेण देण की होया करे, पर कम ते कम तो सोच, वा शगुन की गुट्ठी है, जब मेरे बाप ने भनक भी लागी तो उसने किसा लागेगा? वो कौन लावा भनक, नू बता दे बार, कौन बतावा? बताण वाले भी तू है। तो जलती बुझती के करूं? और थारे घर में तो कोई मेरी सुणनिया है ना, जब मेरे बाप ते कुछ नहीं बताऊंगी तो और के करूंगी मैं? जरा रासर की बात अब चला ना तो सारे सुने तेरी, तने फिर बीच में फातरे तोड़ने आवा है ना। तो रासर की बात भी तो कोई हो, रासर की बात के सै, अक तेरी जितनी भी टूम सै सारी मेरी भाण के चढ़ा दे। अरे आज नहीं तो काल अपने बालक होगा, पीली माँ होगी, पाछे सही, जब मांग लेगी गुट्ठी जब दे दूंगी। ये तो मेरी भाण ने टूमां के बसर बैठी रही है, और कोनी बन सकती, खांदे कमांदे कोनी, नंगड़ हां के हम? हाँ, मन्ने बेरा है थम नंगड़ कोन्या, बहुत साहूकार आदमी हो, पर नू बाफर खातर कोनी होया करे ये टूम। अक आज पीलिए पे न्यारी बनवा दी, ब्याह में न्यारी बनवा दी, काल ने जन्मदिन आया जब न्यारी बनवा दी। ब्याह पाछे वाए तेरी भाण तेरी जात भी ना पूछे और मनमाना हिस्सा मांग ले, फिर के कर लेगा तू? उस सुख दुख में तेरे मैं एक काम आऊंगी, तेरी भाण काम कोन्या आवे। तो ये मेरा दुख पड़ रहा है, इसने कौन संभालेगा ना, बता दे। ये भी दुख है यो, जब भी चलो तो नहीं दिए ना तो भी रिश्ता तोड़वा देगा, फिर कित बड़ूंगा मैं? आड़े बैठा लो मेरी भाण ने। तो इतने साहूकार हो तो न्यारी टूम बनवा दो, मेरे बाप की दियोड़ी क्यों देवे? अरे तेरी और बनवा दूंगा, ठीक सै पाछे। तो मेरी और बनवा देगा तो तेरी भाण के बनवा दे, नहीं इससे अच्छा तो तू। तू चिल्लावा ना मेरे पे, समझा दूं तने मैं। एक काम कर, ले यो पकड़ गुच्छा, ई में कोन्या टूम, टूम सै इसमें, खोल ले। अरे ले, यो भी तन्ने दिया था ना, इसने भी तेरी भाण ते दे दिया, मन्ने कोई जरूरत कोन्या, ठीक सै? सारा सत्तम धकेल दे उसके। कुछ तार के, जा ले। अमित। आ जाए, कैसे? बैठ गया। बैठ। राम राम बे, ठीक सै? हाँ। चाची कड़े नै जा रही है? अरे, क्या है चाची? हितेश। आ जा, जाते राम राम। राम राम बेटा, ठीक सै? जमा ताले ताले गेड़े मारण लग गया, माँ देख ले, गुट्ठी का तकाजा। भाई, तो ये जबान ना डांट लिया कर। तकाजा गुट्ठी का ना है। हाँ बेटा, बोल। मन्ने तो इसा लागे है, गुट्ठी बनन के टाले होंदे दिखे मन्ने। पागल है के? किसी बात करे है? बोल्या बना जावे, गुट्ठी धरी है तैयार, चाहिए भी ले जा। अरे बोल्या कोन जांदा भाई, अगले फोन आया था, अगले नू कही है, मोटरसाइकिल की जगह तो गाड़ी होनी चाहिए, 11 लाख रुपये नगद होने चाहिए। अर अगले का हाथ कोई रिश्ता रास्ता लाग रहा है मेरे ख्याल ते। अच्छा, रुपया देने ने भी तैयार है वो। देख लो तुम फिर के करना। तो या बात पहले कोन देखी उनने? बेटा, 10 दिन ब्याह के रह रहे हैं और इतनी मांग कर दी। डबल डबल ट्रिपल कर दिया तो कती इनने। मैं तो कितने लावांगे? भैया, तो मैं के बताऊं तुमने, कितने ले आओगे? तो भाई देख, तू बिचौला है, तू ये बात करण जोगा है, तू कहण जोगा है उनने, अचानक ये चीज नहीं होया करती। तो तू के सोचे है, मैंने बातें ना करी होंगी? अरे तेरा ही काम का हूँ, मेरी भी भाण लागे है, मन्ने भी दुख सै इस बात का। लेकिन अगले मानते तो कोनी। फिर? अगले तो नू कहे, भाई हम तो अपना फायदा देखेंगे, सब ये देखे हैं। चाची, तन्ने के देख्या कोनी होगा जब अमित ब्याह फायदा। फिर बेटा नू फायदे तो मन्ने मान ली सारे देखे, पर टाइम तै पहला बताया करें ये चीज। जब तै नू बोले कि हमने इसा कुछ ना चाहिए, और जो जो मांग करी थी हमने पूरी कर दी थी। अक भाई ठीक सै, सारा सौदा जोड़ दिया हमने, इब इतनी बड्डी मांग और कर दी, मैं कित तै लेके आऊंगी रुपया इतना? उनने तो शुरू में मांग करी थी ना, एक भी नहीं छोड़ रखी हमने, सुई तक की भी। जो जो कही सारी पूरी करी। भाई, और फिर भी उन्हें नू दिख गया, ये पूरी कर दी, मतलब वे खुद टाल मटोल करना रहे हैं। भाई, बात टाला मटोली आली कोनी। अगले का हाथ मनमाना और सुथरा रिश्ता लाग रहा हो और अगले अच्छे धन देण ने भी तैयार सैं, तो अगले तो फायदा देखेंगे। इब अगले की कोई गलती कोनी मानदा मैं तो। बेटा, नू देखन है, तेरा चाचा थोड़ा ना जीवे है, जब वो हो तो नू है गाम में किसे यारे प्यारे धोरै मांग कर इकट्ठा भी कर दे हैं। इब हम इतना रुपया कित तै ल्यावांगे? इन बातां का तो मन्ने बेरा ना है। इब तो अपणे धोरै दो रास्ते हैं, कै तो जो मांगे है वो दे दो और ना रिश्ता तोड़ दो। ये किसी बात करे भाई, कार्ड छप लिए रिश्तेदारी में, कार्ड पहुंचा दिए, रिश्ता टूटा करेगा नू। अरे मैं या तो बात कहूँ हूँ, रिश्ता तोड़ने में भी कोई फायदा ना है, सारा का तो बदनामी होगी। और मैं तन्ने कहूँ फिर जुड़ जाएगा, छोरी का भाग का है, के किते जावै थोड़ी है। देख ल्यो भाई, अब जो तमने अच्छा लागे, बाकी मैं तन्ने कहूँगा रिश्ता ना ही तोड़ो तो ठीक रहोगे, सुथरा रिश्ता है। फिर कह्या अर करया में बहुत घणा फर्क होवै मेरे भाई। तन्ने तो कह दिया कि जरा सी लगी तेरी तो। भाई मेरा तो हाथ में के है भाई, मेरी गुट्ठी की टाल कर दियो भाई, मैं तो और के कर सकूँ हूँ। ना बेटा। गुट्ठी वाली तो दिक्कत ए कोनी थी, दिक्कत तो या समस्या आ गई ना खड़ी। तो मैं बताना तो लग रहा भाई, इब तो थारे ऊपर है, जो तम सोचोगे, जो तम करोगे, वो ही ठीक रहेगा। इब देख लियो भाई। भाई, म्हारा ऊपर तो किन्नी सही करनी। माँ, माँ, टेंशन ना ले तू। टेंशन क्यों ना लेऊं, टेंशन क्यों ना लेऊं? सब किमे सिर पै आ गया। अरे इब इतनी बड्डी उनने मांग कर दी। बता। रुक जा तू। तेरा बाप भी होता तो वो पूरे पाड़ देता। इब मैं विधवा लुगाई, मैं कितने रुपया इकट्ठा करूं? मेरी छोरी घरां बैठी रह जाएगी। मैं, रुक जा, रुक जा। रोवा ना तू, सुन। मैं जाऊँ, मैं जाऊँ, मैं जाऊँ किते, मैं जाऊँ किते, ठीक है? रोवा ना तू, चुप हो जा। तू कित बीमार हो जाएगी, जा तू भीतर चल। बेटा, तन्ने पहला ही लोन इतना ले रख्या, कोई ना माँ, मैं और किते तै गुट्ठा लाऊंगा, तू चल खड़ी हो। काजल, बेटी, कुछ मांगूं तो नाटिए ना। मेरे धोरै है ही के थारे तै देण नै, हम तो हैं ही पैदाइशी नंगड़, थम ए हो साहूकार। मतलब मेरी तो के हैसियत है माँ थारे तै कुछ देण की? तू उसतै बड़ी साहूकार, तेरी बेटी उसतै बड़ी साहूकार, तेरा छोरा उसतै बड़ा साहूकार। तू चुप नहीं हो जा, अर मेरी भी सुन ले आज। मैं तो चुप ही हूँ, कदे घर में बोलण दी हो तो आज बोलूंगी। बिचौलिया आया था। वो तो रोज ही आवे है लगभग, कोई नई बात कोन्या। रोज आया करता, पर आज नए हिसाब तै आया था और नई बात लेके आया था। शालू के सासरे आले ने घणा ही दहेज मांग लिया, 11 लाख रुपये मांगे हैं। और बाइक की जगह नू बोले गाड़ी चाहिए, और बराती जो भी आवेंगे चांदी के सिक्के चाहिए हर एक ती। इब तू नू बता ना, अपना इतना ब्योंत कित है, मैं कित तै ल्या के दूंगी इतना रुपया? अर शालू घरां रहगी तो फिर गाम में थू थू हो जाएगी। हाँ, तो मेरे तै क्यों कहण लाग रही है माँ? मैं क्या कर सकूँ हूँ इसमें? थम बहुत बड़े साहूकार हो, दे दो। जितना ब्योंत था, जितनी चादर थी, उतने तो पां फैला दिए। इब चादर तै तो पां बाहर लिकड़ लिए। इब तो कितना भी ब्योंत ना रह रहा। अर तन्ने बेरा है, मैं तेरे ते ये बात क्यों कहूँ हूँ कि तेरी बुआ और अच्छे घर कुणबे में ब्याह रखी है, अच्छे खानदान में ब्याह रखी है। बस, बस, माँ, समझ गई मैं तू क्या कहना चाहवै। और अपने मतलब भीतरला बाहला बाहला कहना, ये शब्द मत लिकाड़ अपने मुंह तै। मैं समझ गई तू क्या कहना चाहवै। पर इब जो मैं कहना चाहूँ हूँ, वा और ध्यान तै सुन ले और समझ ले। हम ठहरे भूखे नंगे घरां के, हम ठहरी इसी औरत जो ब्याह में दूसर में बेड भी नहीं ल्याई, लिपाई की खाट ल्याई थी। तो म्हारा तो कित इतना ब्योंत होगा माँ, मैं या मेरा बाप कुछ नहीं कर सकता। इब थम ए साहूकार हो, थारा ही डुंडा बाजा है गाम में, थम ए कुछ कर सको हो। कह ले। तो ये मगरमच्छ के आंसू मेरे आगे दिखाण की कोई जरूरत कोन्या। कह ले। कह ले, और कुछ हो तो मारने मार ले, पर मैं माँ हूँ, सारी ओटूंगी। मन्ने मेरी बेटी का घर दिखे सै। तो जब वो माँ क्यों ना है? जब माँ क्यों ना बनी माँ? जब तन्ने नू बेरा लाग गया अक मेरे एक बहू है, उस बहू की माँ कोन्या, अर वा इस घर में रोज घुट घुट के जीण लाग रही है, तो मन्ने उठती के बैठती के कचोद मारया करती, जिसमें कि मन्ने तो माँ का प्यार बहुत कम मिल्या। मैं नू सोचा करती, मैं ब्याह के जाऊँ हूँ, मेरी आगे सास है, वा माँ का रोल निभावेगी, वा मन्ने मेरी माँ आला प्यार देवेगी। काम का के, काम तो मैं सारा आगा आगा आप कर लूंगी, पर तन्ने कदे वो माँ आला प्यार मेरे तै दिया ही कोन्या। तन्ने हमेशा मेरे तै नू कही, अपने घर चली जा, अपने घर चली जा। अरे मेरा घर है कौन सा? नू ने मेरा बाप नू कह दे है, अक तू ब्याह दे बेटी, अपने घर रहिए। आड़े तू नू ए कह दिया करती, अर रही खही शालू, उसने तो कदे कोई कसर ए ना घाली। तो बस मैं इतना ही कहना चाहूँ हूँ कि मैं इस काम में कुछ ना कर सकती, थम खुद ही देख लियो। बेटी, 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 मेरी बात सुन ले रे, मेरी छोरी घर में रह जाएगी। इधर सारे गाम में थू थू हो जाएगी, घरां बैठी छोरी। उस समय कसूर काटेंगे सब, अक इसमें कोई कमी होगी। मेरी बेटी ने फिर कौन ब्याहेगा, कौन ब्याहेगा? बेटा, आओ थे तो बेटी ने भी ले आओ गेल्या। बाबू, उसने तो के लेके आऊंगा ले, मैं खुद समस्या में आया हूँ। के बात है, घर में तो सब ठीक सै ना? घर में सब ठीक सै बाबू, समस्या और अलग चाल रही है। के बात होगी? मेरे लायक कोई सेवा हो तो मन्ने बताओ भाई। बस बाबू, सेवा थारे लायक तो के है, तम भी कित्ते करोगे? जुगाड़ ऐसा है अपना भी, थारा भी और म्हारा भी। रिश्ता करया था बेबे का, उनने मोटरसाइकिल मांगी थी, तो किमे कैश मांग्या था अर सामान मांग्या था हल्का फुल्का। अर इब तो उनकी डिमांड और ऊपर बढ़ गई। मोटरसाइकिल पे तो गाड़ी पै आगी, 11 लाख रुपये कैश और बढ़िया फर्नीचर। कित्ते ल्याऊंगा बाबू मैं? 11 लाख? 11 लाख बाबू, मुंह भरा है। बेटा, बात तो है, पर बेटा, आजकल की दुनिया इसी ए है। आजकल मन में लोभ लालच जागते वार कोन्या लागती। मौसम की तरियां मते बदले है ना माणस के। उनने नू बेरा है अक उनका बालक पसंद आ रहा है, अर तो अगले ने देड़ दे ही मुंह पाड़ दिया। अरे पहले सारी बात बता दे तो बेटा, हम भी कोई कदम ना ठावां है। इब उनने पहले तो वा मांग भराई की रस्म करवा दी, अर बाद में फिर उनने ना ही गेन के छोड़े। अरे बेटा, ना हूँ गेन के, फिर के सोचा? बाबू, के सोचां, तम बताओ, के सोचां? तुड़वा दिया, जब भी बेइज्जती है, बेबे घर ना रहेगी, आगे कोई रिश्ता हो कोनी, दूजी बर कुहाई जाएगी। पहला रिश्ता क्यों टूट्या? सौ ढाल की बात हो रही है गांव समाज में। तो फिर बेटा, माड़ा मन करने की जरूरत कोन्या है। तम के सोचो हो, हम थारे ते दूर सां के? अर आड़े होगा रिश्ता, तमने पसंद सै ना? बाबू, हमने तो पसंद सै, पर रिश्ता होगा क्यूकर? इतनी धन माया कित ते लेके आवांगे? तो कोई बात ना, तमने एकले ने चिंता थोड़ी सै, मैं बैठा हूँ, वो घर मेरे ते भी जुड़ रहा सै, उस घर की बेटी म्हारी भी बेटी सै, हम न्यू निराश थोड़ी करांगे तमने। अर मैं करूँगा कोशिश, ब्याह उड़े ही होगा। तम चिंता मत करो, मैं करूँगा कोशिश अर पैसे सारे इकट्ठे करके देंगे उनने, उनका मुंह भरांगे। बाबू, थारा पहले सिर कर्जा घणा है, कित ते मैं तमने कुकर कह दूं, मेरे समझ में नहीं आ रही, मैं किस मुंह तै कहूं। अरे बेटा, कर्जे तो उतरण खातर होया करे। टाटे अंबानी भी कर्जे ले ले अपने धंधे चलावें, उनने न्यू बेरा है अक म्हारा धंधा फले फूलेगा तो कर्जा भी उतरेगा। इब हम सां, तड़के यो भाई सै लक्की, यो नौकरी लाग जाएगा, फिर वारे न्यारे सै, म्हारी या फसल हो जाएगी या बिक जाएगी, उसके पाछे कर्जे उतरे। उन चीजां ने बेटा तम मत देखो, तम बालक सो, हम बड्डे सां। इब न्यू मैं लक्की ने कह रूं, तम चिंता मत करया करो, तम सिर्फ न्यू देखो आगे बढ़ना है तमने, बाकी हम देखां, थारी राही संभालण का काम म्हारा है, तम अपनी रफ्तार पकड़ो। बस बाबू, और किमे आस उम्मीद कोनी थी, मन्ने तो या थी, मैं कम से कम दुख तो बंट जाएगा, बाबू ने बता तो आऊं, या तो विपता पड़ी है म्हारे पे। बस म्हारे पे बाबू तो कोनी, पर आप म्हारे बाबू समान हो। मैं हूं ना, अर तम मेरे माँ बाबू ने देखोगे ना, तो चौधरी साहब की कमी तमने कती कोन्या महसूस हो। बस बाबू, इसी उम्मीद ने लेके आया हूँ कि आप तै न्यारा हमने दिखे भी कौन है। हाँ, ये हुई ना बात, कर दूंगा मैं जुगाड़। अर बेटा, रोटी पानी खा ले, मैं लक्की ने बोल लूं सूं, हैं? बाबू, रोटी पानी तो बांधे कोनी, मतलब सुबह का भूखा बाणा भाज रहा था। किते बन जा बात, किते बन जा बात, बस। अच्छा, चल एक काम करां फिर, क्यां ने कर्जा मांगण की जरूरत सै, सिर के ऊपर बोझ बढ़ेगा। मैं भी छोड़ दूँ रोटी पाणी, देखां जब काम चल जा ना, लक्की ने भी कह दूंगा, तेरी माँ ने ही फोन कर दूंगा, सारे रोटी पाणी छोड़ दे, आ जगह छोरी ब्याही जाता है। ना बाबू, ना। तो फिर रोटी टुका टाइम पर खाया कर गाबरू। मैं कहूँ लक्की ने, बैठ तू इतना रोटी खा। ओ लक्की। फोन करने की तैयारी है, ये तो करना पड़ेगा घाट बाध। के तैयारी करूँ भाई, मेरे तो नुआ समझ में ना आती, कड़े ते शुरू करूँ और कड़े इसने खत्म करूँ। तो माँ एक बार शुरू तो करना पड़ेगा, खत्म किते होगा ना, वो भगवान का हाथ में बात है। फिर जो करया था वो ही काम करना रहे कि मैं इब आगे कित की के तैयारी करूँ। चौधरी राम राम। राम राम। राम राम चौधरी साहब। खुश रहो। अरे यो के कर रहे हो? सोण सामण त्योहार के दिन के भेष बना राख्या है? अरे ब्याह का घर से, कौन कह दे रे 5 दिन पाछा आड़े बेटी की शादी है। राम राम, राम राम बेटी। राम राम बेटी, सालू ठीक से? हाँ मौसा, जमा ठीक सूं। बेटी, जमा ठीक क्यूकर सो? सारे के चेहरे न्यू बुझे बुझे क्यां तै से? बस किमे आस सी ए कोना थी, बाकी देख लें, कर लेंगे तैयारी तो। इसा है चौधरने, जब ती सांस होया करे ना, जब ती आस होया करे। ए, ये लो, यो बैग के भी के हो गया, चैन खराब से मने लागे चौधरने, ये ले। बाबू, क्यों देण लाग रहे हो ये रुपये? अरे कोन्या लायक ये, मने सारा बेरा है इनका। आज ये रुपये लेकर ना अर काल ने फिर लात मार देंगे, फिर ना जाने ये कौन तू है और कौन मैं हूँ। बेटी डट जा, अपने कर्तव्य ते अर अपने फर्ज ते नहीं गिरया करते। न्यू मत सोचे बेटी, इस घर की लोग लिहाज ते तेरी और मेरी दोनों की इज्जत जुड़ रही है। या बेटी के मेरी खातर बेटी ते कम से? तो बाबू, मैं भी तो इनके खातर बेटी ही थी। मेरे ती कदे बेटी का दर्जा दिया? पूछ इससे। मेरे ती कदे ममता दिखाई? पूछ एक बार। बेटी, यो टाइम ये बात करण का नहीं से। चौधरी साहब। बेटी की ओर ते जी मैं माफी मांगू हूँ। ना जी ना, आप गलती क्यों मानो हो और क्यों माफी मानो हो? गलती तो हमने कर रखी है, इसते इतने दुख दिए हैं, इसकी हमने कदे इज्जत नहीं करी इस घर में। इसने इस घर ती अपना मानण की बहुत कोशिश करी, पर मैं अभागण, मैंने इसती यो घर कदे अपना ना मानण दिया। गलती तो मैं मानू हूँ आप ते, मैंने आपकी छोरी ती इतने दुख दिए, इतने दुख दिए, मैं तो माफी के लायक भी कोना। देखो जी, इसा है, त्योहार के दिन ये न्यू नहीं करया करते हैं। जो है, जो हो गया, ठीक से, ठीक का हो गया, ठीक है। अरे मैं हाथ जोड़ू हूँ जी, मेरी बेटी ते कोई भी गलती हुई हो तो उसने माफ करियो। और रही बात गाड़ी की जी, मैंने बात कर दी है एजेंसी में, सरपंच की गेला बात करके, उड़ा जाके मैं उन्हें चेक दे आया हूँ। आप अगले ने फोन करके और कह दियो, अपना रंग देख आवेंगे और गाड़ी पसंद कर आवेंगे, जुण सी चाहेंगे ना। पर बाबू, तन्ने यो सारा करया कित्ते है, तू क्यों करण लाग रहा है न्यू? बेटी, जिसके सर के ऊपर बाप जिया करे ना, उसने चिंता करने की जरूरत नहीं होया करे है। और मैं बैठा सूं, तो बता तन्ने कद कमी आण दी? अर तो न्यू मैं, या भी मेरी बेटी से, इसने क्यूकर कमी आ लेने दूंगा? जब तमने न्यू बेरा है वो घर म्हारी बेटी खातर बण्या है, तो उसे घर में रिश्ता होगा, उसकी खातर बनवारी अपने आप ने भी बेच सके है मेरी बेटी। भाभी, सारी गलती मेरी है। तेरा गुस्सा अपनी जगह जमा जायज है। मन्ने इज्जत करनी चाहिए थी थारी, पर कदे इस घर के बड्डे या अपने नहीं माने। कदे नहीं सोची थी अक जब मेरा रिश्ता टूटण पा होगा, जब मेरा परिवार इतना दुख में होगा, उस टाइम पर वो इंसान साथ देवेगा जिससे हम दिन रात गाली देवां, दिन रात नू कहा करते, अक है के उसके धोरै। हो सके तो भाभी, मन्ने माफ कर दिए। तो जीजी, या बात तो तन्ने गलत कही है कोन्या, अक मेरे धोरै है ही के, कुछ कोन्या मेरे धोरै। पर हाँ, मेरे धोरै एक बाप सै, जो मेरे खातर सब कुछ कर सकै है। चाहे उसने हाथ फैलाणे पड़ो, पर वो अपनी बेटी ने निराश ना करे। ना भाभी, तेरे धोरै बहुत कुछ है। शालू ठीक कहे बेटी, तेरे धोरै बहुत कुछ है। एक माँ है, एक ननद कैसी भाण है, अर बाप की जगह तेरे धोरै बाप है ही। तो क्यां की कसर रह गई तेरे धोरै? मैं मानू हूँ, हमने तेरे ती बेटी का प्यार ना दिया, इसने तेरे ती भाभी का प्यार ना दिया, पर इब तू क्याहें की नदी दी ना रहे, तन्ने सब कुछ मिलेगा। तेरा हक जो है इसमें, तू उसकी हकदार होगी। और तू खड़ा खड़ा के देखे है, तन्ने माफी ना मांगणी। मन्ने चोंच लड़ी।